आकाशवाणी राजकोट अर्चना कार्यक्रम पवित्र श्रावण मास निमित्त श्री पुष्पदंत कृत शिव महिम स्त्रोत्र रजुआत स्वरकार रसिकलाल भोजक प्रवक्ता रमेश भट्ट कलाकारों उमा ओझा कल्पना भट्ट सुरेश जानी भारती ब्रह्म भट्ट हर्षमित्र पंड्या

च सैव स्वमपि परिणामापतिगृहन् ममातेषापोत्रे परनिरपवाद परिकर अतीतः सन्थानम् तव च महिमा वामनयो अतत्यामृत्यायम् चकितमपि धत्ते श्रुतिरपि सकश्च स्तोताव्यम् कतिविधगुणस्य विषय तदे सर्वाचीने पतति न मन तस्य नवच मधुस्मितावाच परममृतं जेर्मितवतः तव ब्रह्मन् किं वा गपि सुरगुरो विस्मयपदम् मम ते तामाणिम् गुणकथन पुण्येन भवत पुरामि च पुरमथन यत्तत् जगदुदय रक्षा प्रलय पृथु तैवषु सुगुणबिन्ना सुषु अभावमस्मिन् वरतरमणि यामरमणिम् विहन्तुं यातोषिम् विदधत विहै जगति य किमीह किङ्काय स खलु किमुपाय त्रिभुवनम् किमाचारो भावा सृजति किमुपाया च अतर्कैश्वर्ये जनवसरदुस्त्वाहतति य जगता अजन्नारो लोभा किमवयवन्तोऽपि जगताम् अधिष्ठातारौ किम् भववि शिवनाथ भवति अनीशो वातो जा परिकरो હે મહાદેવ આપનો મહિમા સીમ છે જે કોઈ પોતાની મતિ અનુસાર આપના મહિમાના ગુણગાન કરવાનો પ્રયત્ન કરે છે તે સૌ નિર્દોષ છે એ રીતે હે પ્રભુ મારો આ પ્રયત્ન પણ નિર્દોષ હો હે ભગવન આપનો આ મહિમા કેટલા ગુણોથી સભર છે તેનો કોઈ પાર પામી શક્યું નથી આપની સગુણ સ્વરૂપ લીલાઓનું સૌ કોઈ ગાન કરે છે હે બ્રહ્મ સ્વરૂપ આપ તો મધુર ગુણોથી સુશોભિત એવી વેદવાણીના સૃષ્ટા છો હે ત્રિપુરારી આપની સ્તુતિનું ગાન કરી મારી વાણીને પવિત્ર કરું એમ મારી બુદ્ધિએ નિશ્ચય કરી લીધો છે હે વરદાયક આપ આ જગતના સર્જનહાર સ્થાપિત કરનાર અને વિનાશ કરનાર છો જે બાબત ત્રણ વિભિન્ન ગુણવાળા બ્રહ્મા વિષ્ણુ અને મહેશ એ સ્વરૂપોમાં પ્રગટ છે છતાં પણ કેટલાય લોકો આપની નિંદા કરે છે હે મહાદેવ આપ વિશ્વ વિધાયક છો એ વાત ગ્રહણ કરવા માટે સુયોગ્ય વિચાર કરવો જોઈએ આપ જગત રચનારા છો છતાંય બુદ્ધિહીન લોકો સંશય કરે છે सांख्यं योग पशुपतिमकम् वैष्णवमिति प्रविन्ने प्रस्थाने परमितमग अध्यमिति च रुचीनां वै चित्रात् ऋजुकुटिलनापथजुषा नृणामेको गम्य तमसि पयशा ैव महोक्षङ्खत्माङ्गम् परशुरजिनम् परशुरजिनं कपालम् कपालं तव वरगतन्तोपवरणम् सुरासां तां रुचि ददति सुभवन्तो प्रणीताम् स्वात्मा रामम् विषयमुदृष्ठा भ्रमयति ध्रुवम् कश्चित् सर्वम् सकलमपरस्प ध्रुवमिदम् परो व्या वे जगति जगति व्यस्तविषये समस्ते तस्मिन् पुरमथनतैर्विस्मितैव तु वन्दीते त्वाम् न खलु ननु दृष्टामुखरता तवैश्वर्यम् यत्ता यदुपरिविरञ्जो हरिरदा परिच्छेत्तुम् याता बनलमनलस्तकुष तो भक्ति श्रद्धा भरगुरुदुरभ्याम् गिरिशयत् स्वयं तस्यैताभ्यां तवृत्तेर्न पलति अयत्कामा कार्य त्रिभुवनमरैरव्यतिकरम् दशाचो यद्बाहु ृतरणकन्दुपरवशान् शिरःपद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबले स्थिरायापद्भक्ते त्रिपुरहरविदोजितमिदम् अमुष्यत्पत्सेवा समधिगतसारम् भुजवनम् लात्मैरासेऽपि तदधिवसतो विक्रमयत अलभ्यापाकाले व्यलसचलितां दोष्टशिरसि प्रतिष्ठात्मै आसीत् ध्रुवमुपचितो भूयति खला વેદ વિદિત ત્રણ દેવોની ઉપાસના પશુપતિ સ્વીકાર કરે છે પરંતુ અંતે તો જેમ નદી નાણાં સમુદ્રને જ મળે છે તેમ આવા અનેક માર્ગો નું લક્ષ્ય તો કેવળ આપત છો હે ભસ્મ ચર્મ સાપ બેલ ખોપરી ઇત્યાદિ આપના અલંકારો છે આપ આત્મજ્ઞાની યોગી પુરુષ છો એટલે વિષયરૂપી પાણી વિભિન્ન મતવાળાઓ આ સંસારને કોઈ નિત્ય માને છે કોઈ અનિત્ય માને છે આ બધા મત મતાંતરોથી ચકિત થઈને હું આપની સ્તુતિ કરું છું હે હિમાલય વાસી આપના જ્યોતિ સ્વરૂપનું ઐશ્વર્યનું માપ કાઢવા બ્રહ્મા ઉપર અને વિષ્ણુ નીચે ગયા પરંતુ પામી શક્યા નહીં આપની સ્તુતિ વડે જ સાક્ષાત્કાર કરી શક્યા હે પરમાત્મા દશ મુખ વાળા રાવણે પણ આપની જે ભક્તિ સ્તુતિ વડે સિદ્ધિ પ્રાપ્ત કરી હતી આપના નિવાસ સ્થાન કૈલાસને હલાવવામાં એ જ રાવણે એના વિષ હાથનો ઉપયોગ કર્યો હતો કે જેના વડે આપની સેવા કરી હતી પરંતુ આપે તો એક અંગૂઠો હલાવીને જ પાતાળમાં પણ આશ્રયથી વંચિત કર્યો હતો ખરેખર દુષ્ટ પુરુષ બુદ્ધિ પ્રાપ્ત કરીને મોહવશ બને છે Yadruddhim suttam हरग परमो चय नमि सति पदस्य प्रेमानं परिजनविते आतृभुवनं नपत्तित्त्रं तस्मिन् वरिवसितरीत् कारचरणयो नपश्य उन्नत भवति शिलसर्वे अवदति अकाण्ड ब्रह्माण्ड क्षयचकिदेवासुरकृपा विधेयश्च सिद्ध त्रिनयन विषं कृतवता सकल्माशकण्ठे कवन कुरुतेन श्रियमो विकारो विशानभयमङ्गादानैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवल्पम् नित्यम् जगति नैनो शविशिखा शपश्यन् नीष त्वाम् इतरसुरसाधारणमभू स्वरस्मताव्यात्मा नहि वशिषु पत्रा परिव महीपादाता जति साधाशयपदम् पदं विष्णो धाम्य भुजपरिगरोणम् जति पुत जटातटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननुवामै ुधा वियजागीतारा गणगुणितमेचि प्रवाहो वाराम्य कुशतलगुज शिरसिते जगद्वीपाकारम् जलदिवलयं तेन कृतमि जने ने नेयम् द्रुतमहिमदीयम् तव वपो रथ क्षोणीयन्ता स्वतृतिरगेन्द्रोरनुरथो रथाङ्गे चन्द्रातो रथ चरणपाणि शरीति विद श्रुते कोऽयम् त्रिपुरतृणमाडम् वरविधि विधेयै क्रीडन्तो न खलु परतन्ता प्रभुधिय हे वरदायक जेणे त्रणे लोकने दास बनाव्या हता દેવરાજ ઇન્દ્રની મહાસૃદ્ધિને પણ નીચે કરી દીધી હતી તેવો બાણાસર પણ આપનો અનન્ય ભક્ત હતો હે નાશ થવા લાગ્યો અને વિસ્મય પામી ગયા ત્યારે એમની પર આપે એ મહાવિષ્ણુ પાન કર્યું સંસારના ભયને દૂર કરવો એ જ જેનું કર્તવ્ય છે એવા આપને તો વિકાર પણ પ્રશંસા બની જાય છે હે ઈશ્વર કામદેવ પણ આપને સામાન્ય દેવગણની તુલનામાં માનતા હતા અને ભગવાન આપ જગતના રક્ષણાર્થે તાંડવ નૃત્ય કરો છો પરંતુ આપના પગના થડકાર માત્રથી થી ભૂલોક ડામાડોળ થઈ જાય છે આપના બાહુઓના ફરવાથી નક્ષત્રમંડળ રોકાઈ જાય છે આપની જટાના ગુમવાથી સ્વર્ગ સ્વસ્થ બની જાય છે આથી વિદિત થાય છે કે આપનો વૈભવ જેની નક્ષત્ર ગણથી પણ બમણી શોભા છે એવી ગંગા આપના મસ્તકમાં સમાયેલી છે જેને જગતને એક છીપ સમાન બનાવી દીધું છે આ એક દૃષ્ટાંત

भदूते करिवदिमसौ चाक्रवपुषा कयाणां दाक्षायै त्रिपुरहर जाग कतौ कतौ सूक्ते जाग्रमसि फलयोगे क्रतुमताम् स्वकर्म प्रथतम् पुरुषाधनृते अतस्तां सम्प्रेक्ष्य क्रतुषु फलदानप्रतिभुवम् श्रुतो शब्दावद्धा गृणपरितर कर्मसुजनम् क्रिया रतिश्चीणामालीचम् शरणचद्यासुरतया क्रतुभं च स्वतुफलविधाना व्यसनिनो द्रुवम् कर्तु सदा प्रजानाथं नाथ प्रसभमभि कं साङ्गतरम् गतं लोहि भूतां निरमयि शुभोषस्य वपुषा धनुष्पाणि तम् एवमपि सपतमम् प्रसं ्यापि जजति न मृगव्यादरवस शंसा दृतनुषमन्दाय गुणवत् पुरपृष्टं दृष्ट्वा पुरमतनपुष्पायुजमपि यदि देवी यमनिरतदेहासघटना तवै त्वाम अथ वरतमूखायवतया श्मशाने शा क्रीडा स्मरहरपिशाचा सहचरा चिता भस्माले सृगपि नु करोति परिकर अमं कल्यं शीलम् तव भवतु नामैव नामेवमखिलम् तथा विस्मर्तॄणां वरद परमं करमसि हे त्रिपुरारि વિષ્ણુ ભગવાન એક હજાર કમળો આપના ચરણમાં ધરવા તૈયાર થયા ત્યારે એક કમળ ઓછું થવાને કારણે ભગવાન વિષ્ણુએ પોતાનું નેત્ર કમળ આપના ચરણોમાં ધર્યું આમ આ જે ભક્તિની વિશેષતા હતી તે સુદર્શન રૂપે પ્રગટ થઈ અને આમ વિષ્ણુ જગતની રક્ષા આ સુદર્શન ચક્ર વડે કરી રહ્યા છે હે વિશ્વનાથ આપની આરાધના વિના કર્મ ફળદાયી બનતું નથી ક્રિયાઓમાં આપ ફળદાન દેવામાં સાક્ષી રૂપ છો અને એથી લોકો વેદ વાક્યોમાં શ્રદ્ધા ધારણ કરે છે હે શરણ આપનારા આપ તો યજ્ઞોનું ફળ દેનાર છો પરંતુ દક્ષ યજ્ઞ તો આપનાથી જ વિધ્વસ્ત થયો હતો એનું કારણ યજ્ઞ કરનારાની શ્રદ્ધા માત્ર જ છે હે કામ વિનાશક આપ તો સ્મશાનવાસી છો ભૂત પ્રેત આદિ આપના સાથીદારો છે શરીર બસ માં લે પાચ્છાદિત છે ગળામાં ખોપરીઓની માળા ધારણ કરી છે પરંતુ ભક્તજનો તો આપ મંગલ સ્વરૂપ ित्ते सविदमवधायामरुत प्रदोष्योमाण प्रमदसलिलोसङ्गितदशः यदालोक्यालादम् हृदयैव निमज्जामृतमये वा तदत्यन्ता किमपि यमिन स किल भवान् त्वमर्कस्त्वं सोम त्वमसि पवनस्त्वम् हुतवः त्वमापस्त्वं योम त्वमुधरणि या त्वमिति च परिच्छिन्नामेवम् न हि परिणताभितुगिरम् न बिभस्तत्तत्वं वयमिहत्वसि त्रयं तिस्रो वृत्ति श्रिभुवनमतोत्री न पिसुरा न काराद्ये श्रिभिरभिदधत् तुरीयं ते नाम ध्वनिभिरवरुन्धानमणुभि समस्तव्यस्तगुणाच्योमिति पदम् पव शर्वो रुद्र पशुपतिरथोग्रशहमः तथा भीमेषानामिति यदभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकम् रविरचिदेव श्रुतिरपि क्रियायास्मै धाम्ने प्रणिहितनमस्योऽस्मि भवते

હે પ્રભુ સંયમી લો યોગ સાધના વડે અંતર્યામી પરમાત્માનો સાક્ષાત્કાર કરે છે અને પરમાનંદ રૂપી અમૃત ની સિદ્ધિ પ્રાપ્ત કરે છે એ પરમાત્મા આપ જ છો હે ભગવાન આ જગતના સર્વ પદાર્થોમાં આપે મહાદેવ ઓમકાર પદથી આપનું ગાન થાય છે આ ઓમકાર પદનું ગાન શબ્દો વડે અવયવ શક્તિથી અને ધ્વનિ વડે સમુદાય શક્તિથી આપના સગુણ અને નિર્ગુણ સ્વરૂપનું પ્રતિપાદન કરે છે હે ઈષ્ટદેવ આપના આઠ નામોમાં હરેક નામનો મહિમા વેદવાણી પણ પ્રગટ કરે છે એવા હે મહાદેવ આપને હું વંદન કરું છું હે મહાદેવ આપ અત્યંત નજીક છતાંય દુઃખ સૂક્ષ્મ છતાં વિરાટ વૃદ્ધ છતાંય તરુણ એવા વિરુદ્ધ સ્વરૂપોમાં રહેલા એવા આપને वारंवार नमस्कार हो बहल रजसेपत भवाय नमो नम प्रबल तमसे तत्संहारे हराय नमो नम जन सुख कृते सत्द्रिक्त मृणा नमो नम प्रमहसि सि पदे निष्प्रैगुण्य शिवाय नमो नम कृशपरिणति चेत क्लेशवश्यं उपचेदम् क्व च तव गुणसि मूलं लङ्गिने इति चकितममन्दि कृत्य भक्तिराधा वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम् सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखा लेखनी पत्र मौरी लिखति यदि गृहीत्वा शारदासर्हकालम् तदपि तव गुणाना ईशवारं नयाति असुरसुरमुनिन्द्रे रचितस्येन्दुमौलये स्थितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवलिष्ठ पुष्पदन्तान रुचिरमलुवृत्तै सोत्रमेतच्चकार हर हर वैदं दुर्जटे श्रोत्रमेत पठति परमभक्ता शुद्धचित्ता स भवति शिवलोके रुद्रतुल्या प्रचुरतरधनायु पुत्रवान् कीर्तिमाश्च